संगवारी हो, यहाँ देख सकत हो, मतलब गांव जाव पूरा बोरिया बिस्तर बन गे। वो गांव काबर जावत हे, पोस्टर ला देखेच हो आप मन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया वीडियो में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे और राम राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए हरे मोर बहन रीना, नहीं जानत हो ते मन जान डारो। अउ अभी एकर सगाई होवत हे 29 तारीख को। त आप जम्मो संगवारी मन ला निमंत्रण हे। मैं हा गांव के नाम मैं हा डिस्क्रिप्शन में डाल दूँ और आप मन भी आओ जल्दी। अभी मन जावत हे गांव मोला छोड़ के, मतलब मोला रांध के खाए लगही, काबर के मैं इहाँ रायपुर में रहूँ और वीडियो वीडियो भी बनाए लगथे ना, तो गाँव में कुछ वीडियो वीडियो कंटेंट वगैरह नहीं मिले। और रांध के खाओ कहाथे, एक गिलास पानी नहीं उठाए। हाँ, तो अब उठाऊँ ना। हाँ, अब संगवारी हो, बहुत दिन से कमेंट आत रहिस हे कि फैमिली ब्लॉग भाई, फैमिली ब्लॉग करके। ये मोर फैमिली ब्लॉग पहला हरे, तो मम्मी मन भी आवत हे, मम्मी भी तैयार होके, पापा यहीं रही, पापा मोर साथ रही, पापा मोला फुल काम करवाही घसीट घसीट के, तब काम करे तैयार रहे हैं। और माँ आवत हे, चलो तो फिर माँ से भी बातचीत करबो। और संगवारी हो, मोर 3000 सब्सक्राइबर पूरा हो गया, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आगे भी ऐसे मया दुलार बनाए रहो, ताकि महूँ ला कुछ मतलब जाने। और मोर पापा आ गे, ये दे पापा, पापा मेरा बोला पापा, 3000 सब्सक्राइबर होइस मोर, ओकर लिए का कबे गा? कुछ नहीं, कुछ नहीं काम का। माँ जावत हे। माँ, ते का कबे, मोर 3000 सब्सक्राइबर पूरा होइस त? मोला बहुत खुशी होइस हे कि मोर बेटा के 3000 सब्सक्राइबर पूरा हो गए। त संगवारी हो, मोर बेटा ला इसने मया दुलार देते रहो। अउ अभी कहाँ जात हस माँ, बता तो। मैं गाँव जात हूँ अपन बागबाहरा से आगे। 12 किलोमीटर आगे। त आप मन आओ सगाई में फुल, मतलब 29 तारीख को हरे, यही पहला महीना में 2024 अभी। हाँ, और मोर दमांद के नाम हे सुनील साहू। अभी काबर बतात हस? नहीं तो मैं वही कारण में बनात ना ब्लॉग ला। नहीं बनाना। नहीं, नहीं, नहीं। नहीं, तो पोस्टर भी डालो ना, मैं पोस्टर डालबे तो कैसे? नहीं, मोर दमांद के नाम हे सुनील साहू। अब मैं कॉल रिकॉर्डिंग भी, मतलब कॉल में बात कर रहा हूँ लाइव, काबर कि हमन दोनों कोई, मतलब आज तक मैं देखे नहीं रहे हूँ, एक अपन दमांद साथ दोनों भाई, मतलब भाई जैसे बात करथे, लेकिन हमन एकदम मिलजुल के भाई भाई जैसे बात करथन। ऐसे कोई नहीं कहे कि मोर दमांद हरे, ऐसे पूरा हमन ला मतलब भाई भाई जैसे बात करथन ना। कॉल वॉल में करथन त आथे त। मोला भी नहीं लगे भाई अपन दमांद जैसे। मोला हाँ, अपन बेटा महसूस होथे आथे त। आगे हे एक दो बार। हाँ, आगे हे त चलो अभी एक कन कॉल करथन, देखत रहो, लाइव में जुड़े रहो, ठीक। तो संगवारी हो, चलो अब मैं हा मम्मी के फोन में लगावत हूँ अभी कॉल। देख सकत हो अभी घंटी जावत हे। हेलो। हाँ भाई। का करत हस भाई? कुछ नहीं, बस खाली पीली। हाँ, खाना वाना हो गे? अभी खाओ भाई, टाइम थोड़ा सा, तोर खाना पीना? नहीं हो हे, अभी मैं जस्ट नहाए हूँ। हाँ। हाँ। अउ घर, कैसे सब घर में? घर में सब बढ़िया। कैसे घर में मम्मी पापा मन? सब ठीक है भाई, तुम सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। ड्यूटी चले गए भाई? नहीं, नहीं, जाहूँ अभी 10 बजे। हाँ। हाँ। आज लेट जात हस का? जाहूँ ना, 10 बजे जाहूँ, आओ लेट से। अच्छा, चल ठीक। तो आज कहाँ के फिर तो बुलाओ ना। हाँ? आज कहाँ पर? आज मूवी वगैरह के प्रमोशन में नहीं जात हूँ। एती मैं हा वीडियो बनात हूँ, जो कि मैं हा अपन संगवारी मन साथ तोला बात करात हूँ। अच्छा। हाँ। मोरो इंटरव्यू ले लेबे यार। हाँ, हाँ, हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, मैं बोले रहे हूँ ना, हमन ह दोनों मतलब दमांद जैसे नहीं लगे मोर, मतलब भाई जैसे ही लगथे करके। तो आप मन जैसे कि अभी सुने हो, बात करत हन ते हिसाब से। तो चलो और आगे बनथन, अभी थोड़ा से बात करे के बाद में कंटिन्यू रखो। फिर हाँ, हाँ, हाँ। जान डाली, देख सकते हो संगवारी, मतलब पता नहीं जैसे, लेकिन अब तो शर्मा गए थोड़ा से, है ना। और यहाँ दे, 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 ई शर्मा है। ये देख सकते हो, मतलब माँ मन के रिएक्शन। और रीना, ले ना, कुछ बोल ना। क्या बोलूं? कुछ बोल। कुछ। ते हैं अपन मन से बोल। सिलरोड़ा डाल गिरा दी इसका। अरे। नहीं, वो ना, मतलब ना, मोर गोड़ में हे हो गिरी, तो वो गिरी से पता है। रीना, ते मस्त दिखत हस, पता है? गाँव जात हस ना, ओकर का, अउ भागे, भागे, हाँ, सुन ना, सुन ना, सुन ना। अंदर कर दो। सगाई होत की खुशी चल कर दी। देख सकते हो संगवारी। चलो संगवारी हो, अउ का कहाँ, अभी तो कुछ सूझत नहीं है, लेकिन देख सकते हो, मतलब ऐसे लगथे जानो मानो भट्ठा से वहाँ गाँव जात ना, गाँव से भट्ठा जाथे ना संगवारी हो, मतलब हमर गाँव में भट्ठा जाथे ना गाँव से, तो अइसने मतलब बैग मन ला धर के जाथे पूरा, ओतने अकन दिखत हे जानो मानो पूरा बर्तन वर्तन ला धर के जाथे ना। हमर गाँव में, हमर गाँव के मन भट्ठा जाथे, त अतके अकन सामान लेके जाथे ना, लेकिन हमर रायपुर से गाँव जावत हन, तब अतके अकन सामान लेके जावत हन। अउ अभी हमन भी लानबो ना, हमन भी लेगबो साथ में एक गाड़ी, फिर मैं बस में जाहूँ, पापा गाड़ी में जाही, त पापा गाड़ी में एक गाड़ी लेगही, मैं बस में एक बस लेगहूँ, मतलब अपन साथ कुछ कुछ सामान, उतना ज़्यादा नहीं। और यहाँ देख सकते हो संगवारी, मोर राहुल लिखा है, और इतनी देखो तहीं बनबे मोर दुल्हनिया का। साथ में एकरो बर खोजो, ओती ले कहत रहूं। नहीं, मोर मत खोजबे, अभी मैं नहीं करूँ, जान। आप मन के नजर में होही तो जरूर बताओ मोर भाई वा। और सिंगल हड्डी ही चाहिए। Steel body. तो संगवारी हो देख सकते हो, चलो मिलथन नेक्स्ट इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। बाय बाय।